आसनसोल के व्यस्त जीटी रोड पर एक चौंकाने वाली घटना ने राहत और चिंता का माहौल पैदा कर दिया। गुरुवार दोपहर जब सड़क पर हर जगह यातायात सामान्य था, तभी सुभाष इंस्टीट्यूट के सामने अचानक एक विशाल कृष्णचूड़ा का पेड़ तेजी से धरती पर गिर पड़ा। इसकी गड़गड़ाहट ने जहां राहगीरों को चौंका दिया, वहीं अस्थायी तौर पर सड़क पर अफरा तफरी मच गई। पेड़ गिरने से उसकी विशाल छाया में एक दुकान आ गई। दुकानदारों और ग्राहकों में घबराहट फैल गई, लेकिन सौभाग्य से इस घटना में कोई हताहत नहीं हुआ। दुकान के अंदर मौजूद लोग सुरक्षित रहे, जिससे एक बड़ा हादसा होते होते टल गया। उक्त दुकान, जहां खाने पीने का सामान बिकता है, में परिवारों और दोस्तों का अक्सर आना जाना लगा रहता है। इसलिए हादसे की गंभीरता को समझते हुए सभी ने एक गहरी सांस ली। घटना की सूचना मिलते ही प्रशासन के अधिकारी और बिजली विभाग की टीम त्वरित रूप से घटनास्थल पर पहुंची। इसके चलते सुरक्षा के मद्देनजर आसपास की बिजली आपूर्ति को तुरंत बंद कर दिया गया। इस निर्णय से गिरते पेड़ से उत्पन्न होने वाले किसी भी हादसे से बचाने की दिशा में महत्वपूर्ण कदम उठाया गया। इसके बाद पेड़ को हटाने का कार्य प्रारंभ हुआ। प्रशासन की तत्परता और कार्यवाही को ध्यान में रखते हुए जल्द ही सड़क से पेड़ हटाने की प्रक्रिया शुरू की गई। क्षेत्र में यातायात को फिर से सामान्य करने के लिए सभी आवश्यक उपाय किए गए। स्थानीय लोग प्रशासन की त्वरित कार्रवाई की सराहना कर रहे थे, क्योंकि उन्होंने देखा कि किस प्रकार समस्या के समाधान में काम किया गया। দোকানের উপরে গাছ পড়ে গেছে, এই জন্য আমরা বেঁচে গেলাম। কেন কখন পড়েছে? ওই আধ ঘন্টা হচ্ছে। তোমরা কতজন ছিল দোকানে? হ্যাঁ, কতজন? 4-5 জন স্টাফ ছিল। कांग्रेस नेता अधीर रंजन चौधरी ने हाल ही में आसनसोल में दौरे के दौरान राज्य और केंद्र सरकार की तीखी आलोचना की। उन्होंने मंदिर निर्माण की होड़ पर ध्यान दिलाते हुए कहा कि यह प्रक्रिया धार्मिक ध्रुवीकरण को बढ़ावा दे रही है। उनके शब्दों में राम और हनुमान को लेकर अब खींचतान चल रही है। इस प्रतिस्पर्धा के पीछे छिपी वास्तविकता को उजागर करते हुए उन्होंने सरकार की विकास नीतियों पर सवाल उठाए। चौधरी ने आरोप लगाया कि सरकारें मंदिरों के निर्माण में इतनी व्यस्त हैं कि उन्हें क्षेत्र के विकास और रोजगार की समस्याओं का कोई ध्यान नहीं है। उन्होंने उल्लेख किया कि बिधानचंद्र राय के समय आसनसोल एक औद्योगिक हब था, परंतु उसके बाद से कोई नई औद्योगिक संभावना नहीं आई। यहां तक कि देवचा पांचामी में कोयला खदान का सपना भी अधूरा है। इस स्थान पर हो रहे व्यापार मेलों का करोड़ों रुपए खर्च होने के बावजूद उद्योग स्थापित करने में न कोई रुचि ले रहा है। इस दौरान उन्होंने शिक्षित बेरोजगारों की समस्या को भी उजागर किया। चौधरी ने कहा, आज ये युवा सड़कों पर नौकरी की उम्मीद में दिन बिता रहे हैं। उन्हें शिक्षा के बदले यह सिखाया जा रहा है कि नौकरी कैसे चुराई जाती है। इस बयान में एक गहरी चिंता का भाव है, जो दर्शाता है कि युवा पीढ़ी अपने भविष्य को लेकर कितनी असमंजस में है। अधीर रंजन का यह दौरा सिर्फ मंदिरों की राजनीतिक होड़ के खिलाफ एक आवाज नहीं थी, बल्कि यह सामाजिक और आर्थिक विकास के मुद्दे पर एक बड़ी बहस की शुरुआत भी है। उन्होंने साफ किया कि सरकारें धार्मिक मुद्दों का उपयोग करके विकासहीनता को छिपाने की कोशिश कर रही हैं। इस प्रकार उनके आरोप आज की जरूरत को दर्शाते हैं कि हम केवल धार्मिक ध्रुवीकरण से परे जाकर असली विकास के मुद्दों पर ध्यान दें। এই বাংলায় নতুন করে কে কার থেকে কত বড় হিন্দু তার প্রতিযোগিতা শুরু হয়েছে। মোদি বড় হিন্দু না দিদি বড় হিন্দু তার প্রতিযোগিতা আমরা বাংলায় দেখতে পাচ্ছি, যেখানে রুটি নেই, রুচি নেই, শিল্প নেই, স্বাস্থ্য নেই, যেখানে যুবক যুবতীদের চাকরি হারাতে হয়, আরজি করের মতন বিভৎস ঘটনা ঘটে, সেই রাজ্যে সব কিছু বাদ দিয়ে বাংলার মুখ্যমন্ত্রী এখন ঘরে ঘরে জগন্নাথের প্রসাদ পাঠাবে। দুয়ারে জগন্নাথের প্রসাদ চলে আসবে এরপরে আরেকটা প্রকল্প। তো আমাদের জগন্নাথের প্রসাদকে পেট ভরবে না আমাদের রুটি রুজি শিল্প দরকার, চাকরি দরকার, ব্যবসা দরকার? একটা মানুষ, বাংলার মানুষ তা নিশ্চয়ই ঠিক করবে। এই বাংলায় রাজনীতির নামে যা হচ্ছে তার সঙ্গে রাজনীতি কোনো সম্পর্ক নেই। শুধুমাত্র ভোটের রাজনীতি করার জন্য এই বাংলার সাধারণ মানুষকে বিভাজিত করা হচ্ছে ধর্মের নামে। অর্থাৎ বাংলা ক্রমশ আরও তীক্ষ্ণ সাম্প্রদায়িক সমীকরণের পথে এগোনোর চেষ্টা করানো হচ্ছে এই দুই দলের পক্ষ থেকে। ফলে বাংলার মানুষকে আগামী দিনে এই দুই দল যদি থাকে বাংলায়, তাহলে আরও বেশি অশান্তি এবং সাম্প্রদায়িক সম্প্রীতির অভাব হবে, এই আশঙ্কা আমাদের আছে। आसनसोल सिलपंचल क्षेत्र में 2 महत्वपूर्ण नदियां
दामोदर और अजय अपने जल से हरियाली और जीवन लेकर आती हैं। लेकिन इन नदियों से बालू की तस्करी ने न केवल इनका जीवनदायिनी स्वरूप छीन लिया है, बल्कि आसपास के गांवों के जीवन को भी संकट में डाल दिया है। हर साल जब बारिश होती है, ये नदियां अपना उफान भरकर गांवों के खेतों का जल स्रोत बनती हैं। लेकिन अब इनके जल स्तर में कमी आ रही है, जिससे फसल के लिए पानी की समस्या उत्पन्न हो रही है। इस वीरान क्षेत्र में रहने वाले ग्रामीणों ने समस्या की गंभीरता को समझते हुए स्थानीय विधायक अग्निमित्रा पाल से मदद मांगी। विधायक ने तिराट बालू घाट का दौरा किया और देखा कि कैसे बेपरवाह ट्रकें बालू का उत्खनन करके बेतरतीबी से सड़क पर दौड़ रही हैं। यहाँ के गांवों में इस ट्रैफिक की वजह से सड़कों की स्थिति खराब होती जा रही है, जिससे न केवल यात्रा पर असर पड़ता है, बल्कि हादसों की संभावना भी बढ़ गई है। गांव के लोगों ने देखा है कि बालू की लगातार तस्करी की वजह से नदियों में पानी की मात्रा कम हो रही है, जिससे जल संकट गहराता जा रहा है। विधायक ने अपने दौरे में नीमच पुलिस प्रभारी को भी इस मामले में चेतावनी दी, ताकि इस अवैध धंधे को रोकने के लिए ठोस कदम उठाए जा सकें। विधायक के प्रयास ने न केवल इस अवैध गतिविधि को उजागर किया, बल्कि गांव वालों के मन में उम्मीद की किरण भी जगाई। आसनसोल दक्षिण के विधायक ने कहा कि इस मामले में कार्रवाई आवश्यक है। जब तक स्थानीय प्रशासन इस पर ध्यान नहीं देगा, तब तक ग्रामीणों की समस्याएं बढ़ती रहेंगी। उन्होंने स्थानीय नागरिकों से अपील की कि वे सांप्रदायिक नजरिए से भिन्न होकर इस दिशा में जागरूकता बढ़ाएं और नदियों के संरक्षण की दिशा में एकजुटता से काम करें। পারমিশন দেওয়া ঘাট আপনি বলছেন ওখানে এমবিআই থাকার কথা, কিন্তু আপনি জানেন না এমবিআই আছে কিনা। আপনি বলছেন যে সকাল বিকেল রাত্রি যে কোনো সময় বালি তোলা অ্যালাউড সরকারের তরফ থেকে, কারোর কিছু বলা নেই। আমরা কি বানের জলে ভেসে এসেছি? এক মিনিট, আমরা কি বানের জলে ভেসে এসেছি? আমরা গ্রামের মানুষ কি বানের জলে ভেসে এসেছি যে আমরা ভুক্তভোগী হব? রাস্তা দিয়ে ট্রাক যাবে সকাল থেকে রাত অব্দি, রাত থেকে সকাল অব্দি, আর আমরা এগুলো কষ্ট পোহাবো গ্রামের মানুষ? যদি লিগাল আছে তাহলে দিদি এখন গেল, তাহলে লোক ওখান থেকে সমস্ত ছেলেরা পালিয়ে গেল, যেখান থেকে মানে বালি সমস্ত ঘর থেকে যত ছেলে ছিল সব যখন পালিয়ে গেল। দিদি গেল হঠাৎ সব পালিয়ে গেল। যদি লিগাল আছে তাহলে পালাবো কেন? এটা আবার কি করে বলবেন কে কি পালাই গেল না কি করে? না না, আপনি কথাগুলো এগুলো আপনি যে কথাগুলো বলছেন আপনি জেনে শুনে বলছেন। হ্যাঁ, জেনে শুনে যে সকাল থেকে রাত, রাত থেকে সকাল, সারাদিন বালি তোলা অ্যালাউড, লিগাল ঘাট, এমবিআই ডিপার্টমেন্ট দাঁড়িয়ে আছে দেখার জন্য। আমরা কি ঘাসে মুখ দিয়ে চলি? ওভারলোডিং আমাদের তো দেখুন, ওভারলোডিং তো ওটা আমরা অন্য কাউকে চিনি না। আপনি এখানকার পুলিশের হেড, আমি আপনাকেই চিনি। ঠিক আছে। আমি এমবিআই চিনি না। আর আমি এখানকার বিধায়িকা, আমার নাম নিশ্চয়ই শুনেছেন। আমি অগ্নিমিত্রা পাল। আমার ভোটারের এখানে অসুবিধা হবে, আমি অ্যালাউ করব না। আমি আপনাকে ট্রেলার দেখাতে এলাম, আমি একটা ট্রাকের চাবি নিয়ে নিয়েছি। আমি আজকে আপনাকে শুধু এই ট্রাকের চাবি ফেরত দিলাম, আপনাকে শুধু আজকে বলে গেলাম আমি ট্রাক চলতে দেব না। আমার এলাকা দিয়ে শয়ে শয়ে ট্রাক যাবে, বাচ্চারা স্কুল যেতে পারবে না, লোকেরা অসুস্থ হয়ে হাসপাতাল যেতে পারবে না সন্ধ্যের পর থেকে। আর আপনি এখানে থেকে বলছেন ইট ইজ অ্যালাউড। মমতা ব্যানার্জি কি এটা বলেছে? সারা রাত, সারাদিন, সারা দুপুর ধরে ট্রাক চলবে বলেছে? ঠিক আছে, আমি দেখবো ব্যাপারটা দিয়ে আপনাকে। তাহলে আপনি ওই ধরনের কথা বলুন। ডোন্ট ট্রাই টু কনফিউজ মি। আমি তো বালি নিয়ে ব্যবসা করি না, আর মাফিয়াদের কাছ থেকে টাকাও খাই না। ডোন্ট ট্রাই টু কনফিউজ মি। আপনি আমাকে এটা বলুন যে হ্যাঁ ম্যাডাম, আমি দেখছি এখানে কি লিগাল আছে না ইলিগাল আছে। টেল মি দ্যাট, আই উইল অ্যাপ্রিশিয়েট দ্যাট। ঠিক আছে, ওটা দেখছি। আমি তো নতুন এসেছি, নতুন আপনি বিষয়টা দেখে নেবেন। আমি আপনাকে বলে দিলাম, আমার ভোটারের এই আসানসোল দক্ষিণের মধ্যে যদি আমার ভোটারের অসুবিধা হয়, আই উইল নট অ্যালাউ সেই ধরনের কাজ হতে। পরিবেশ নষ্ট হচ্ছে, বালি তুলছে, লোকে হাহাকার করছে, জল পাচ্ছে না। ডু ইউ নো অ্যাবাউট ইট? আপনার কাছে ইনফরমেশন আছে যে মানুষগুলো জল পাচ্ছে না? আপনি দেখবেন না? এখানে এসেছেন আপনি থানায় বড়বাবু হয়ে, নাকি শুধু কাটমারি কলকাতায় পাঠানোই আপনার কাজ? যে কাজটা আপনারা করে থাকেন আমি আপনার সাথে কি করে বলবো আমরা? না, আমি তাহলে বলছি আই উইল নট অ্যালাউ এনিথিং উইচ ইজ ইলিগাল। ঠিক,
আমিও তো ওটা পছন্দ করি না যে illegal আর ট্রাকের মধ্যে যদি ওই পাট্টা লাগিয়ে লাগিয়ে পাহাড় করে নিয়ে যাচ্ছে বালি, আপনি বলছেন এমবিআই ডিপার্টমেন্ট আছে। ওভারলোড আছে না। হ্যাঁ? রাস্তা পুরো গাড়ি। আমি যাওয়ার সাথে সাথে সব পালিয়ে গেল মোটরসাইকেল নিয়ে। প্রতিটা ফুল লোড। আর আপনি জানেন না আপনার নাকের টগায় হচ্ছে, আপনি জানেন না, তাহলে আপনি why are you here? You are here because we are paying your salary. We public are paying your salary. That's why you are here. আমি এখান থেকে বালি চলতে দেবো না। ধরুন ট্রাকের চাবিটা দিন, चाबी दीजिए, आपका ट्रक का चाबी दीजिए। चाबी ट्रक नहीं जाएगा, नहीं जाएगा, हम इधर घुमा के लेके जाएंगे। क्या हम घुमा के इधर इधर जाएंगे। आप दीजिए, हम आपका जो आपका मालिक जो है ना उससे हम बात करेंगे। आप चाबी दीजिए। हम तो बात कीजिए उसके साथ। चाबी दीजिए, हम बात कौन करते दे रहा है हैं। बात? चाबी दीजिए, आप चाबी दीजिए, चाबी दीजिए, आप चाबी दीजिए। गाड़ी का चाबी क्यों देंगे? हम पुलिस थाना में जमा करेंगे। अभी हम पुलिस में जाएंगे। आप चाबी दीजिए मुझे। যে ট্রাকে কোনো কাগজপত্র ছিল না, কাগজপত্র থাকে না, ইলিগালি সমস্ত কারবার চলছে। কোনো কিছু ইলিগাল চলতে তখনই পারে যখন পুলিশ আর প্রশাসন সেটাকে অ্যালাউ করে। জেকে নগরের পুলিশ, মমতা ব্যানার্জির পুলিশ পশ্চিমবঙ্গের যত ইলিগাল কাজ সিন্ডিকেটের মাধ্যমে সেগুলো অ্যালাউ করছেন। এবং আপনাদের বলে রাখি, আজকে আমি ট্রেলার দেখালাম। আমি একটা ট্রাক যে চুরি করতে যাচ্ছিল বালি, আমি তার চাবি নিয়ে নিয়েছি। চাবিটা এসে আমি জেকে নগর আইসি কে জমা দিয়ে দিলাম। আমি ওনাকে বলেও গেলাম যে এটা প্রতীকী প্রতিবাদ হলো। আমি কয়েকদিনের মধ্যে এবার আমার এলাকাতে যে ইলিগাল বালি চলছে বা মানুষের অসুবিধা করে যে চলছে, আমি সেই বালি চলতে দেব না। আমরা বৃহত্তর আন্দোলনে নামছি।